मातरं मानः प्रियास्तन्वोरुदरीरिखा मानस्तो केतनये मान आयुखि मानो गोकुमानो अस्वे कुरीरिखा मानो वीरान् रुद्रभामिनो बधिर्देहविगमन्तः सदवित्वा हवामहे नमो हिरण्यबाहवे सेनान्येधिसाञ्च पतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः सक्विञ्जराय द्विखीमते पथीनां पतये नमो नमो हरिकेशायोपवीतिने पुष्टानां पतये नमो नमो बभ्रुषाय व्याधिने नानां पतये नमो नमो भवस्य हेत्यै जगतां पतये नमो नमो रुद्राय ततायिने चैत्राणां पतये नमो नमः सूताय हन्त्यै वनानां पतये नमो नमो रोहिताय स्थपतये वृक्षाणां पतये नमो नमो भुवन्तये वारिवस्किताय खदीनां पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिज्याय कक्षाणां पतये नमो नमः उच्चैर्घोखाय क्रन्दयते पत्तीनां पतये नमो नमः कृष्णाय तया धावते सत्त्वनां पतये नमो नमः सहमानाय निव्याधिन आव्याधिनीनां पतये नमो नमो निकङ्गिणे त्वकुभायस्तेनानां पतये नमो नमो निचेरवे परिचराय रण्यानां पतये नमो नमो वञ्चते परिवञ्चते स्थायूनां पतये नमो नमो निकङ्गिन इकुदिमते तस्कराणां पतये नमो नमः शिकायभ्यो जिघागुंसभ्यो मुष्णतां पतये नमो नमो शिवभ्यो नक्तञ्चरभ्यो विकृन्तानां पतये नमः नमः उष्णे गिणे गिरिचराय कुरुञ्चानां पतये नमो नमः इकुमभ्यो धन्वायभ्यश्चवो नमो नमः आतन्वानेभ्यः प्रतिदधानेभ्यश्चवो नमो नमः आयच्छद्भ्यो सद्भ्यश्चवो नमो नमो विसृजद्भ्यो विद्यद्भ्यश्चवो नमो नमः स्वपद्भ्यो जागृद्भ्यश्चवो नमो नमः शयानेभ्यः आसीनेभ्यश्चवो नमो नमस्तिष्ठद्भ्यो धावद्भ्यश्चवो नमो नमः सभाभ्यः सभापतिभ्यो